राष्ट्र के भीतरे যদি हमनी आदिवासी caste certificate clear नहीं करी सम्मानीय डॉक्टर हेमंत विश्व शर्मा होले हमनी रास्ता में धरना देख शुरू करे लाई ओहेटा स्टिकर आंदोलन में शुरू करबे। एखान बोला ओलाबे के नहीं, ओलाबे के नहीं। स्कूल होबा লাগিব, কোয়ান্টিটি স্কুল আমাক নালাগে। Quantity school we don't want, we want the quality school. The teacher should be qualified, the student should be make qualified. এই স্কুল লাগে। আৰু তাকে আমি বুঝলি হেমন্ত বিশ্ব শর্মাকে বর্তমান कामाख्या प्रसाद तासा ओहो भी कोनो नहीं बोले जाइत लगे जाइकुन बैठ रहे दिल्ली में भूल देबो के मैं का बोला तुझसे और में एमपी हमार रहे सीधा ना रहे भाव যদি जाइत कर काम नहीं करे हो यहाँ हमें जगह नहीं पाबो। जोखा प्रदीप ना करे कला रिस्पांसिबिलिटी लगे नहीं हमनी का ठिका नहीं नहीं सब छोकरा छोकरी का रिस्पांसिबिलिटी लगे। जितना कोई पढ़ाती सिखाती आयो बाबा के रिस्पांसिबिलिटी लगे। जाइत के बचे का है नीचे के बचे का है कुछ ना कुछ करे का है कई दिन भीतरे। एखान बोला का करबो बोला मैं शिखर से एमएलए एमपी मन के कहा थो तो उनके वो गादी का लुटाए फिर कोई कर लुटा है। एखान का करत है देखा था ना SC reserve ST reserve मैं इलेक्शन खेले पाबा हमार मा এইটা ঠেপো কাইলে ঢিকা চলিও रिजर्व होई देखबा। एखान बोरो ट्राइबल आदिवासी समान समान हो जाए ढिकिया चोली में जे कायल हमें जीते नहीं पारबो उतना घामान करा भाई ढिकिया चोली तो आदिवासी के राज है the ठेपोटा कायल एमएलए जीते नहीं पारबो सेके सोचा कारण ऑलरेडी पॉपुलेशन मन के समान समान हो गला। कायल कहबा बोरोमान जी या आमियो एमएलए खेले आमियो जीता मारो मन जिताई देबाय और हमारा आदिवासी এইটা ठेपो होई तो का करे पारबो। एखान जे मन एमएलए मिनिस्टर है ना हमने के एक जन मिनिस्टर है संजय किशन मात्र एक के छान और एमएलए का जाना है तेरस वाला रूपेश वाला और नाथे आगे 18 छाने एमएलए रहा है एखान मात्र 3 झा कल तक जीरो होई बा बड़का लागल बोला हमार जात के की हमने के बात के बोले असेंबली में आगे एमपी दुईटा तीनटा रहत रहा एखान एक एमपी है उटा लगे एखान बागान ने 2014 में बोला रहे जे हर बागान के आदमी मान एक एक झन में 1 बीघा माटी के पट्टा देवाय देला देहाय कागज बट 1 बीघा नहीं दे। आज যদি माटी के पट्टा हम नहीं पाबो नी वो बागान के आदिवासी कहां जाबा कल बागान के कंपनी যদি বিক্রি করে কোন चल जाय सेखाने লাগলে লাগো। This is fact, this is the true. होना না হয় বলা होना না হয় क्या रे भाई और बहन मान सिक्रेसी टका बनला पीटीआर बन गला और पीटीआर कहां तक बनला ऑलमोस्ट दरदुआ ऑलमोस्ट बंदरदुआ ठीक है ना नहीं ठीक है करते से हमार गलती हमार आदमी मानो जंगल के जंगल में रहे हो मन भागला जे मन के एखनो जंगल माटिया वो माटी को बेचा था भूख लगे खराब लगे लेकिन जोटा ठीक साच लगे बोलबे करबे हमनी के इतना गाधा इतना नॉनसेंस काले हो है हमर चेत मन का सोचे नहीं पारे ये दुनिया का हुआ है law and order का हुआ है आज एडमिनिस्ट्रेशन पावर कहां जाते है जो पॉलिटिकल राइट कहां जाते है हमनी के कोनो हिसाब किताब रखे खाली दूसरा के पीछे में चले हमार उस स्वभाव के हटाओ करे लगे उतना दिन जे चलना एखान बोला एखान के यूथ मान हमने निजर दिमाग निजर पावर निजर मौलिक अधिकार के में से चलबे कि नहीं बोला चलबे कि नहीं हमने के निजर मौलिक अधिकार जाने दरकार है ना नहीं दिखा थी कल परसों गोटा आसाम में हंगामा करे लगा हो 15 अगस्त के भीतरे যদি हमने के आदिवासी caste certificate clear नहीं करी सम्मानीय डॉक्टर हेमंत विश्व शर्मा होले हमनी रास्ता में धरना देख शुरू करे लाई ओहेटा स्टिकर आंदोलन में शुरू करबे। एखान बोला ओलाबे कि नहीं ओलाबे कि नहीं जब तक रास्ता में हला नहीं करबे केउ और के कोनो नहीं दी बोरोमान मोर देन 8000 आदमी मोरेक से मनाई बीटीआर बीटीसी पा है और हमनी हम तो मार खाए को डराए हमने तो थोड़ा कर रास्ता निकले डराए मोर काम है उमुक है उतना ही काम कर रहे हैं आज भी काला आदिवासी भिखारी है उतना ही যদি काम कर रहे हैं मालदार होत रहे ना आदिवासी मा आज भी काले भिखारी है आज भी যদি बाइक किना था स्कूटी किना था माटी बांधा के माटी बिक्री के तुम बाइक स्कूटी किना निजर कामाई के कोना किना। This is a wrong. direction, and this is a hopeless example. এরকম এক্সাম্পল মে যাইত উন্নতি নাই। এখানকার AWDC, Adivasi welfare and development council, 1000 crore টাকা অনেক রহে কালে অনেক নাই পাইরা। ওয়ার্নিং আমি দেবই না নাই বলা। 2 সাল পার হয়ে গেল, 1 টাকা কর ঠেকার নাই। তো কি ডেভেলপ করবাই রে? তোমাকে ওয়ার্নিং দেবো না চুমা করবে বলা। 15 তারিখের পেছে ইমান কে भी मीटिंग হাকাবো, ওয়ার্নিং দেবো, করবা या नहीं करबा। करबा तो बढ़िया से करबा और नहीं करबा तो रास्ता बेले नौका कहा, नौका कहा। आसाम सरकार के भी पूछबो, অসম সরকারে 500 হাজার কোটি টাকা देख रहा है, सेंट्रल सरकार 500 हजार कोटी টাকা देख रहा है, कोई कहाँ गया? पैसा सिर्फ भुगना कर ले होई। जब तक आदिवासी मन के हाथ में पैसा नहीं तो मैं डेवलप नहीं। असम के जितना भी आदमी मन डेवलप हो है, सब कोई सरकार कर पैसा पा है तबे डेवलप हो है। केवल बाप कर कमल पैसा से क्यों डेवलप नहीं हो है। सरकार कर पैसा लगी, सरकार के सहायता लगी, सरकार के स्कीम लगी, तबे है जाय डेवलप হয়। This is my eye witness. নিজের আঁখ से देखो, जोन आदमी के कोनो नहीं रहे, वो आदमी मन के घरे आज तीनटा चारटा गाड़ी, बंगला कहां से पावे रे? उनकर नाना द्वीप जा रहे माटी में ना, सरकार कर पैसा। আজ আমার আদিবাসী ক'ব পাৰে, আদিবাসী বিলাক মদ খোৱা, আদিবাসী বিলাক দুখীয়া, আদিবাসী বিলাক একো নাজানে। আপোনালোকে কৰাইছে এইটো। এইটো হয় অসম চৰকাৰ। অসম চৰকাৰে বিচাৰিলে হয় এই জাতিটোক উন্নতি কৰিবৰ কাৰণে আজি উন্নতি হৈ তোলা হয়। অসম চৰকাৰে বিচাৰিলে হয় যে আদিবাসী মানুহক এডুকেটেড কৰাব লাগে, হৈ গেলে হয়। আদিবাসীৰ আছাৰ আন্দোলনৰ পিছতহে আজি 200টা স্কুল দিছে। তাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিছো চৰকাৰক। ওকালে জোৰদাৰ দুই তালি মাৰা কোনো কথা। কিন্তু চৰকাৰক কৈ দিব খুজি আছো, সেই 200টা স্কুল কোৱালিটি স্কুল হ'ব লাগিব। কোৱান্টিটি স্কুল আমাক নালাগে। Quantity school we don't want. We want the quality school. The teachers should be qualified, the students should be math qualified. এই স্কুল লাগে। और तक हमें बोली हेमंत বিশ্ব শর্মা और हमें बोला में डरने वाला आदमी नहीं लगे भाई। 200টা স্কুল আছে, welcome, ধন্যবাদ। কোনেও দিয়া নাই, কমসে কম হেমন্ত বিশ্ব শৰ্মা দিছে। ও ইয়েস, it is ভাল কথা। কিন্তু সেই স্কুলৰ ম্যানেজমেন্ট আৰু কমসে কম মাদাৰ টাং হিচাপতে মাষ্টৰ কিন্তু আমাৰ আদিবাসী 50% পাব লাগে। কাকা, হয় না নাই? হয় না নাই? 50% আদিবাসী যদি মাস্টার মাস্টারি নাই रहा, কোন বেলেগ আদমি বেলেগ ভাষা से বুঝালে বুঝি? हाँ, ढिचुआ चारे के का चारे बिल्कुल बुझाले बुझी। हाँ, पाड़की चारे के हमारा आदिवासी से पाड़की को बोले बुझाए बुझाले बुझी। হয় না নহয়? সেকারণে আমি দাবি করি যে 50% আদিবাসী ছোকরা ছোকরিকে দেখ লাগে। হলে আমার ছোকরা ছোকরি যেমন পাই হয়, ওমান নৌকরি পাবায় না, বেশি পাবায় নাকি? লাস্ট में হলে का হয়, আমার ছোকরা ছোকরি মানে कहाँ যায়? বেঙ্গলোর। कहाँ जान? चेन्नई। कहाँ जान? दिल्ली। कहाँ जाए? केरला। की करवाए जे तो लगे माय बाप मन इतना पैसा खर्चा करें, कौन तो करे लगी। उमन के थिंकिंग हाई हो जाए, उमन के लिविंग स्टैंडर्ड बढ़ेला। यस, लिविंग स्टैंडर्ड हमके बढ़ेगा, लेकिन लिविंग स्टैंडर्ड बढ़ाए कर खातिर में अपन जान के खत्म करेगा, it is not a legal. নিজের জানকে খতম করে, নিজের কালচারকে খতম করে, নিজের ভাষাকে খতম করে, নিজের পরিবারকে ধ্বংস করে, is not a legal. আজ উল্টা হোৱাতে আর এইবিলাক কাম চৰকাৰে ডাইৰেক্ট এণ্ড ইনডাইৰেক্ট আমাৰ মানুহক কম্পেল এণ্ড মাজবুৰি কৰে।